जन्नत के पत्ते बाब नंबर 2। आहिस्ता आहिस्ता वो जहान सिकंदर के इस्तांबुल में एडजस्ट होती जा रही थी। डीजे की नींद और नसियान अलबत्ता उसे आजिज कर देते थे। डीजे को जरा कहीं टेक मिल जाती, वो आंखें बंद करके सोने के लिए तैयार हो जाती। और फिर उसका भुलक्कड़पन। हया जब भी कुछ फोटोकॉपी करवाने जाती, उसे वहां लावारिस पड़े किसी रजिस्टर, किसी नोट्स के झत्ते, किसी किताब पे हमेशा शनासाई का गुमान गुजरता। वे उसे उठाकर देखती तो बड़ा बड़ा डीजे लिखा होता था। वो हर चीज वापस लाकर डीजे के सर पे मारा करती थी और डीजे ये इधर कैसे पहुंच गया कहकर हंसने लग जाती। सबांजी में उनका एक मखसूस आईडी कार्ड बना था। उस पे तस्वीर खिंचवाने की शर्ट सर और गर्दन खुली रखना थी। वो मोबाइल के प्रीपेड कार्ड की तरह था। गौरसिल का टिकट, फोटोकॉपियर की रकम और दोपहर के खाने का बिल उसी कार्ड पे अदा होता था। उसमें मोबाइल के इजी लोड की तरह बैलेंस डलवाया जाता था। उन्हें उन 5 माह में हर महीने 1,000 यूरोज का स्कॉलरशिप मिलना था, मगर चंद तकनीकी मसाइल के बायस किसी भी स्कॉलरशिप एक्सचेंज स्टूडेंट के फरवरी के 1,000 यूरोज नहीं आए थे। उम्मीद थी कि मार्च में इकट्ठे 2,000 मिल जाएंगे और फिर आगे हर महीने बाकायदगी से मिला करेंगे। तब तक पाकिस्तान से आई रकम से गुजारा करना था, सो आज कल सब एक्सचेंज स्टूडेंट्स का हाथ तंग था। दोपहर का खाना वो सबांजी के डाइनिंग हॉल में खाती थीं। रात का खाना अपने कमरे में खुद बनाना होता। हर ब्लॉक में एक किचन था, जहां पर हर स्टूडेंट अपना नाश्ता और रात का खाना तैयार करता था। मसला ये था कि वहां पर तुलबा के लिए खुसूसी डिजाइन करदा चूल्हे थे। इस खतरे के पेश नज़र कि कहीं कोई पढ़ाई में मगन चूल्हे पे कुछ रख कर भूल जाए या गैस खुली छोड़ दे और नुकसान हो, वो चूल्हे ऑटोमेटिक थे। हर 15 मिनट बाद जब चूल्हा खूब गर्म हो जाता तो खुद ब खुद बंद हो जाता। फिर 5 मिनट बाद दोबारा जल उठता। उनको बंद होने से रोकने का कोई तरीका ना था और ऐसे बेकार चूल्हों पे देसी खाने का पकाना नामुमकिन था। हॉस्टल के ब्लॉक्स के करीब ही एक बहुत बड़ा लग्जरी सुपर स्टोर दिया सा था। दिया उसका नाम था और सात तुर्क में स्टोर को कहते थे। वो दोनों दिया स्टोर से राशन लाती और बिल आधा आधा तकसीम कर लेती। एक रात हया खाना बनाती और बहुत अच्छा सा देसी खाना होता। दूसरी रात डीजे की बारी होती और जो वो बनाती वो कुछ भी होता मगर खाना ना होता। डीजे मैं ये तुम्हारे सर पे उलट दूंगी। वो जब भी बगैर भुनी उबली हुई सब्जी का सालन देखती या फिर उबले चावल पे आमलेट के टुकड़े तो डीजे पे खूब चिल्लाया करती थी। और फिर तुर्की के मसाले वो इतने फीके होते कि हया 4-4 चमचे भर के सुर्ख मिर्च डालती तो भी मुश्किल जरा सा जायका आता। खाने उसके भी फीके होते मगर डीजे से बेहतर थे। अलबत्ता अपने कमरे में रोज जब सुबह होती तो डीजे बंक की सीढ़ियां फलांग कर उतरती और इसी तरह निहार मुंह खिड़की में खड़ी हो जाती। फिर पट खोलकर बाहर चेहरा निकालकर जोर से आवाज लगा दी, गुड मॉर्निंग डीजे। और जवाब में दूर किसी ब्लॉक से एक लड़का जोर से पुकारता, टी बे। गालिबन वो डीजे के अल्फाज ठीक से समझ नहीं पाता था। डीजे रोज सुबह सुबह यही अमल दोहराती। उसके टीबे कहने के बाद वो पुकारती जालील और वो लड़का जवाबन चिल्लाता दादी। इसके बाद हया कमल से मुंह निकालकर कुशन उठाती और डीजे को जोर से दे मारती। यूं उसके और उन अनदेखे लड़के की गुफ्तगू इख्तिताम पजीर होती। घर रोज ही बात हो जाती थी। अलबत्ता मोबाइल के रजिस्ट्रेशन में मसला हुआ था। डीजे का तो रजिस्टर हो गया मगर हया के साथ हुआ यूं कि उसके पासपोर्ट पे जहां एंट्री की तारीख 5 फरवरी लिखी थी वहां ऊपर ऑफिसर के दस्तखत के बायस 5 का हिंदे से बज़ाहिर 6 लग रहा था। तारीख का जरा सा फर्क मुश्किल पैदा करने लगा और उसका फोन रजिस्टर ना हो सका। वो तुर्क सिम इस पे इस्तेमाल नहीं कर सकती थी क्योंकि हफ्ते के बाद गैर रजिस्टर्ड फोन पे तुर्क सिम ब्लॉक हो जाती। तो हाले ने उसे अपना एक पुराना मोबाइल सेट ला दिया और वह उस बदसूरत मोटे भद्दे फोन को बर्दाश्त करने पे मजबूर हो गई। अपने मोबाइल पे उसने पाकिस्तानी सिम लगा दी थी और वह रोमिंग पे चल रहा था। तुम्हारा कहाँ का प्लान है? हया ने चावलों के प्लेट में से चमचा भरते डीजे से पूछा। ये पुलाव उसका और डीजे का मरगूब तरीन खाना बन चुका था और साथ तुर्क कोफ्ते और फलों का सलाद। वो दोनों आमने सामने डाइनिंग हॉल में बैठी जल्दी जल्दी खाना खा रही थी। मैं सिसली जाना चाहती हूँ शॉपिंग वगैरह के लिए और तुम तो अपनी फूफो के घर जाओगी ना। डीजे कोफ्ते के सालन में से तेल निकालकर दूसरे प्याले में डाल रही थी और यूं हर सालन में से तेल निकाला करती थी। तली हुई चीजों को अखबार में लपेट कर दबाती और फिर खाती। हाँ, और तुम हड्डियों का ढांचा इसीलिए हो। हया ने रुक कर नागवारी से उस अमल को देखा। वो बिना असर लिए ऊपर आया तेल दूसरे प्याले में उंडेलती रही।
डाइनिंग हॉल बेहद वसी व अरीज था। हर सौ जर्द रोशनियां जगमगा रही थीं। वहां दो लंबी सी कतारों में मुस्ततील मेजें लगी थीं और दोनों कतारों के चारों तरफ कुर्सियों की सरहद बनी थी। हर तरफ गहमा गहमी, रश और शोर सा था। दफतन प्लेट के साथ रखा हया का मोबाइल बज उठा और उसने चमचा प्लेट में रखा और नैपकिन से हाथ साफ करते हुए चमकती स्क्रीन को देखा। ताया फुरकान होम कॉलिंग। हया, इरम बोल रही हूँ। कैसी हो इरम? नवाला मुंह में था, इसलिए उसकी फंसी फंसी सी आवाज निकली। ठीक, तुम सुनाओ? इरम की आवाज में जरा बेचैनी थी। सब खैरियत है ना? तुम बताओ, कोई बात हुई क्या है क्या? नहीं, हाँ सुनो, एक बात थी। इरम की आवाज धीमी सरगोशी में बदल गई। कहो, मैं सुन रही हूँ। हया ने आहिस्ता से चमचा रखा और नैपकिन से लबों को दबाया। उसके जिहन के पर्दे पे वो वीडियो उभरी थी। वो यार, अजीब सी बात है, मगर तुम अब्बा वगैरह को ना बताना। असल में कल शाम जब मैं यूनिवर्सिटी से वापस आई तो गेट के करीब एक ख्वाजा था। उसने मुझे रोका। हया बिल्कुल दम साधे सुने गई। पल भर को उसे डाइनिंग हॉल की आवाजें आना बंद हो गई थी। उसकी समात में सिर्फ इरम के अल्फाज गूंज रहे थे। पहले तो मैं डर गई, मगर उसने कोई गलत हरकत नहीं की तो मुझे तसल्ली हुई। वो मुझसे पूछ रहा था कि हया बाजी कहाँ हैं और कैसी हैं। अमेरिका पहुंच गई खैरियत से। मैंने बताया कि वो अमेरिका नहीं तुर्की गई है। फिर वो कहने लगा कि मैं तुम्हें उसका सलाम और वो झिझकी और दुआ दे दूं। और कुछ नहीं, मगर तुम अब्बा वगैरह को मत बताना कि मैंने ख्वाजा सरा से बात की है। ये बात तुम्हें उससे मुखातिब होने से कबल सोचनी चाहिए थी। बहरहाल मैं नहीं जानती वो कौन है। क्या नाम बताया उसने अपना? डोली। पता नहीं कौन है। आइंदा मिले तो बात ना करना, बल्कि नजरअंदाज करके गुजर जाना। मजीद चंद बातें करके उसने फोन रख दिया और दोबारा पीरियड की तरफ मुतवज्जा हो गई। वैसे तुम्हारी फुप्पो का कोई हैंडसम बेटा वेटा है? डीजे नेपकिन से हाथ साफ करके मगन से अंदाज में पूछ रही थी। उसका हाथ रुक गया। वो चौंक कर उसे देखने लगी। क्यों? तुम्हारी चमक दमक देखकर ये ख्याल आया। डीजे ने मुस्कुराहट दबाते अपने ऐनक उंगली से पीछे की। हया ने यूं ही चमचा पकड़े गर्दन झुकाकर खुद को देखा। पाँव को छूते जर्द फ्रॉक और चूड़ीदार पाजामे में मलबूस थी। फ्रॉक के जर्द शिफोन की तंग चूड़ीदार आस्तीनें कलाई तक आती थीं। शिफोन का दुपट्टा उसने गर्दन के गिर्द लपेट रखा था। बाल हस्बे आदत समेट कर दाएं कंधे पर आगे को डाल रखे थे। हाँ, है एक बेटा, मगर शादीशुदा है। वो लापरवाही से शाने उचकाकर प्लेट में पड़ा कोफ्ता कांटे से तोड़ने लगी। सारा मजा ही किरकिरा कर दिया। और डीजे ये क्या? वो डीजे के पीछे कुछ देख कर रुकी थी। कोफ्ता है और क्या? डीजे ने कांटे में फंसे कोफ्ते को देखकर कहा। अफ़ो, अपने पीछे देखो, उसने झुंझलाकर कहा तो डीजी ने गर्दन मोड़ी। वहां एक कदरे फरब्बी माइल लड़की चली आ रही थी। हैरतअंगेज बात यह थी कि वो शलवार कमीज और दुपट्टे में मलबूस थी। सबांजी में हमवतन। डीजे ने बेयकीनी से पलकें झपकी। अगले ही पल वो दोनों अपने अपने कोट उठाकर खाना छोड़कर उसकी तरफ लपकी थीं। वो लड़की अपनी किताबें संभालती चली आ रही थी। उन दोनों को देखकर ठिठकी। वो डीजे की शलवार कमीज और हया का फ्रॉक पजामा बेयकीनी से देख रही थी और वो दोनों उसकी शलवार कमीज। आप पाकिस्तानी हैं? हया पुरजोश सी उसके पास गई। डीजे जरा उससे जरा पीछे थी। नहीं, मैं इंडियन हूँ। डीजे ढीली पड़ गई। रहने दो हया, मुझे अभी वर्ल्ड कप का गम नहीं भूला। उसने सरगोशी की। 3 साल पहले मिसबाउल हक का आखिरी बॉल पे आउट होना डीजे को कभी नहीं भूलता था। हया ने जोर से अपना पाँव डीजे के जूते पर रखकर दबाया। हम पाकिस्तानी एक्सचेंज स्टूडेंट्स हैं। हया सुलेमान और ये खदीजा राना। आप? मैं अंजुम हूँ। मैं और मेरे हस्बैंड पीएचडी कर रहे हैं और हम दोनों यहाँ पढ़ाते भी हैं। इधर फैकल्टी में हमारा अपार्टमेंट है, वहीं रहते हैं हम। कभी आओ उधर। अंजुम उन दोनों से ज्यादा पुरजोश हो गई थी। श्योर अंजुम बाजी। डीजे उनका मुसलमान होना सुनकर फिर से खुश हो गई थी। वो तीनों काफी देर तक वहां खड़ी बातें करती रहीं और जब डीजे को याद आया कि गौरसल निकलने में 5 मिनट हैं तो अंजुम बाजी को जल्दी से खुदा हाफिज बोलकर वो अपना कोट हाथों में पकड़े बाहर भागी। वो टॉक्सम के पार्क में संगी बेंच पे बैठी थी। उसने अपना लंबा सफेद ऊनी कोट अब जरा फ्रॉक पे पहन लिया और सर झुकाए हाथ में पकड़ी शिकनजदा चिट्टे से सबीन फुप्पो का नंबर मोबाइल पे मिला रही थी। अभी तक उसने उस नंबर को मोबाइल में महफूज नहीं किया था। कॉल का बटन दबाकर उसने वो भद्दा तुर्क फोन कान से लगाया। वहां दूर तक सब्जा फैला था, खुशनुमा फूल और रंगीन तितलियों की बोहतात। हवा उसके लंबे बाल उड़ा रहे थे। वो मौसम से लुत्फानंदोज होते हुए फोन पे जाती घंटी सुनने लगी। हेलो। बहुत देर बाद जहान ने फोन उठाया। जहान में हया उसके अंदाज में खिफत दर आई। उससे कह रहा था इसीलिए आज जा रही थी, वरना उस सुर्ख कोट ने तो उसे खूब बेवकत किया था। हाँ हया बोलो। वो मसरूफ सा लग रहा था। वो मैं टॉक्सम पे हूँ, तुम मुझे यहाँ से पिक करके घर ले जा सकते हो? आज वीकेंड था तो। सॉरी हया, मैं शहर से बाहर हूँ, तुम घर मम्मी को फ़ोन कर लो ना।
یہ تمہارے گھر کا نمبر نہیں ہے؟ اس نے حیرت سے چٹ کو دیکھا۔ نہیں، یہ تو میرا موبائل نمبر ہے۔ تو کیا اس نے داور بھائی کی مہندی والے روز جہاں کے موبائل پہ فون ملایا تھا؟ او ہو، مجھے پھپھو کا نمبر لکھوا دو۔ جہان نے فوراً نمبر لکھوا دیا۔ اچھا، میں ڈرائیو کر رہا ہوں، پھر بات ہوتی ہے۔ مزید کچھ سنے بغیر اس نے فون بند کر دیا۔ وہ دل محسوس کر رہ گئی، عجیب اجنبی سا اپنا تھا۔ پھپھو اسے کیب پہ لینے آئی تھی۔ وہ جو چند لیراز کی بچت کے چکر میں کیب کر کے نہیں گئی تھی، خوب شرمندہ ہوئی۔ گاڑی نہیں تھی تو بتاتی، میں تو ایسے ہی۔ کوئی بات نہیں، گاڑی تو جہان کے پاس ہی ہوتی ہے۔ اور وہ مزید شرمندہ ہوئی، پھر گردن موڑ کر کھڑکی کے باہر دوڑتے درخت دیکھنے لگی۔ اسے پھپھو کچن میں ہی لے آئیں۔ حسب عادت وہ کام میں مصروف ہو گئی۔ یہ میرے لیے اتنا بکھیڑا پالنے کی کیا ضرورت تھی؟ وہ ارد گرد پھیلی اشیاء دیکھ کر خفا ہوئی۔ کوئی بات نہیں، تم میری بیٹی ہو، میرا ہاتھ بٹا دو گی، اسی لیے میں نے یہ سب شروع کر لیا۔ دونوں کے درمیان پچھلی ملاقات کے ناخوشگوار اختتام کا کوئی تذکرہ نہ ہوا، جیسے کچھ ہوا ہی نہ ہو۔ چلے آج پھر پلاؤ میں ہی بناتی ہوں، مجھے ریسیپی سمجھاتی جائیں۔ ویسے بھی ترکوں کی میز اس پلاؤ کے بغیر ادھوری لگتی ہے۔ وہ کوٹ اسٹینڈ پر لٹکا کر آستین کلائی سے ذرا پیچھے کرتی واپس آئی۔ دوپٹہ اس نے اتار کر کرسی پہ رکھ دیا تھا۔ پہلے تو تم چکن کی بوٹیاں کاٹ دو۔ انہوں نے ٹوکری میں رکھے مسلم مرغ کی طرف اشارہ کیا اور خود چولہے پر چڑھی دیگچی میں چمچہ ہلانے لگیں۔ چھری تو یہ پڑی ہے، کٹنگ بورڈ کدھر ہے؟ وہ ادھر ادھر دیکھنے لگی۔ کٹنگ بورڈ؟ او ہو، وہ تو صبح سے نہیں مل رہا۔ جہان بھی پتہ نہیں چیزیں اٹھا کر کدھر رکھ دیتا ہے۔ ٹھہرو، میں ایک پرانا بورڈ لے آؤں اوپر ایٹک سے۔ آپ رہنے دیں، میں لے آتی ہوں۔ ایٹک اوپر کس طرح ہے؟ سیڑھیوں سے اوپر راہداری کے آخری سرے پر، مگر تمہیں تکلیف ہوگی۔ میں خود۔ آپ گوشت بھونے، جل نہ جائے، میں بس ابھی آئی۔ وہ ننگے پاؤں چلتی باہر لانگ روم میں آئی۔ سیڑھیوں کے ساتھ لگے قدآور آئینے میں اپنا عکس دکھائی دیا تو وہ ذرا سی مسکرا دی۔ فرش کو چھوتے زرد فراک میں وہ کھلتے پھول کی طرح لگ رہی تھی۔ گلے کا گھاٹ کھلا تھا اور اس کے دھانے پہ چھوٹے چھوٹے سورج مکھی کے پھولوں کی لیس نیم دائرے میں لگی تھی۔ یوں لگتا تھا اس کی خوبصورت لمبی گردن میں سورج مکھی کے پھولوں کا ڈھیلا سا ہار لٹک رہا ہو۔ اس نے انگلیوں سے فراک پہلوؤں سے ذرا اٹھایا اور ننگے پاؤں لکڑی کے زینوں پہ چڑھنے لگی۔ اور راہداری کے آغاز میں ایک کمرے کا دروازہ بند تھا، شاید وہ جہان کا ایک کمرہ تھا۔ اب ہی گھر میں داخل ہوتے ہوئے پھپھو نے کچھ ایسا بتایا تھا۔ وہ ایک نظر بند دروازے پہ ڈال کر آگے بڑھ گئی۔ فراک اب اس نے پہلوؤں سے چھوڑ دیا تھا۔ ایٹک میں آگے پیچھے بہت سے صندوق اور دوسرا کاٹ کباڑ رکھا تھا۔ وہ متذبذب سی اندر آئی۔ بتی نہ جانے کدھر تھی۔ اس نے دروازہ کھلا رہنے دیا، باہر سے آتی روشنی کافی تھی۔ وہاں ہر سو سامان رکھا تھا۔ کٹنگ بورڈ نہ جانے کدھر تھا۔ وہ اندازاً آگے بڑھی اور ایک کونے والے صندوق کا کنڈا کھول کر ڈھکن اوپر اٹھایا۔ نیچے لانگ روم سے بیرونی دروازہ کھلنے اور بند ہونے کی آواز آئی، ساتھ میں جہان اور پھپھو کی ملی جلی آوازیں۔ یقیناً وہ آ گیا تھا۔ وہ مسکرا کر صندوق پہ جھکی۔ اس میں الیکٹرک کا کوئی ٹوٹا پھوٹا سامان رکھا تھا۔ کٹنگ بورڈ کہیں نہ تھا۔ حیا نے ڈھکن بند کیا اور نسبتاً زیادہ کونے میں رکھے صندوق کی طرف گئی۔ اپنے عقب میں اسے راہداری سے کسی دروازے کے ہولے سے کھلنے کی چر سنائی دی تھی۔ جہان اتنی جلدی اوپر پہنچ گیا مگر وہ پلٹی نہیں اور صندوق کو کھولنے لگی، جس کے ڈھکن کے اوپر گرد اور مکڑی کے جالوں کی تہ تھی۔ اس نے چند چیزیں الٹ پلٹ کیں تو بے اختیار گرد نتنوں میں گھسنے لگی۔ اسے ذرا کھانسی آئی۔ پورا ایٹک بے حد صاف تھا، ماں سوائے ان کونے میں رکھے 2-3 صندوقوں کے جیسے انہیں زمانوں سے نہ کھولا گیا ہو۔ اس کی پشت پہ ایٹک کا آدھ کھلا دروازہ ہولے سے کھلا۔ کوئی چوکھٹ میں آن کھڑا ہوا تھا، یوں کہ راہداری کی آتی روشنی کا راستہ رک گیا۔ پل بھر میں ایٹک نیم تاریک ہو گیا۔ وہ پلٹنے ہی لگی تھی کہ صندوق میں کسی خاکی شے کی جھلک دکھائی دی۔ اس نے دونوں ہاتھوں میں پکڑ کر اسے اوپر نکالا۔ وہ لکڑی کا تختہ نہیں تھا بلکہ ایک اکڑا ہوا کپڑا تھا۔ حیا نے کپڑا کھول کر سیدھا کیا۔ ایک پرانی گرد آلود خاکی شرٹ، اوپر سجے ستارے، تمغے اور ایک نام کی تختی۔ چوکھٹ میں کھڑا شخص چھوٹے چھوٹے قدم اٹھاتا اس کی طرف بڑھنے لگا۔ حیا نے نیم اندھیرے میں آنکھیں پھاڑ پھاڑ کر وہ تختی پڑھی۔ سکندر شاہ۔ اس نے بے اختیار رینک دیکھا۔ وہ کرنل کی نشاندہی کر رہا تھا۔ وہ شرٹ ہاتھ میں پکڑے کسی الجھن میں گرفتار پلٹی اور ایک دم جھٹکے سے پیچھے ہٹی۔ اس کے عقب میں جہان نہیں تھا، وہ کوئی اور تھا۔ دراز قد، کنپٹیوں اور پیشانی سے جھلکتے سفید بال، سخت نقوش نائٹ گاؤن میں ملبوس، وہ کڑی نگاہوں سے اسے دیکھتے قریب آ رہے تھے۔
وہ سانس رو کے انہیں دیکھے گئی۔ وہ عین اس کے سر پہ آئے اور ایک جھٹکے سے اس کی گردن دبوچی۔ میری جاسوسی کرنے آئی ہو؟ اس کے گلے کو دبوچتے وہ غرائے تھے۔ بے اختیار اس کے لبوں سے چیخ نکلی، شرٹ اس کے ہاتھ سے پھسل گئی، اس نے اپنی انگلیوں سے گردن کے گرد جکڑے ان کے ہاتھ کو پکڑ کر ہٹانے کی کوشش کی مگر بے سود۔ پاکستانیوں نے بھیجا ہے تمہیں، اپنے مالکوں سے بولو انہیں بلیو پرنٹس کبھی نہیں ملیں گے۔ چھوڑیں مجھے، وہ زور سے کھانسی، اس کا دم گھٹنے لگا تھا، وہ اس کا گلا دبا رہے تھے۔ کوئی مجھ تک نہیں پہنچ سکے گا، کبھی نہیں، ہر چیز آگے دے دی گئی ہے، ہر چیز۔ انہوں نے اسے گردن سے دبوچے، اس کا سر کھلے صندوق پہ جھکایا، وہ تڑپنے چلانے لگی۔ چھوڑیں مجھے، وہ اپنے ناخن اس کے ہاتھ میں چبا کر ان کو ہٹانے کی ناکام سعی کر رہی تھی۔ تمہیں واپس نہیں جانے دوں گا، وہ بلیو پرنٹس تمہیں کبھی نہیں ملیں گے۔ حیا کا سانس رکنے لگا، وہ اس کا سر صندوق میں دے کر اوپر سے ڈھکنا بند کر رہے تھے، اسے لگا وہ مرنے والی ہے۔ امی امی، وہ وحشت سے چلانے لگی، وہ اس کے گردن سے دبوچے اس کا سر منہ کے بل اندر دے رہے تھے، گرد سے اٹے صندوق میں اس کا سانس اکھڑنے لگا۔